रहनी सखी के बारात में एगो देखो तो रहे आँख फाड़ के, एगो देखो तो रहे आँख फाड़ के। गइल रहनी सखी के बारात में एगो देखो तो रहे आँख फाड़ के। करे हाथ से इशारा उ बोलावेला ओ सारा, करे हाथ से इशारा उ बोलावेला ओ सारा। खींचे बहिया बहरिया सखी एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। आइल रहे रात एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। दिलीप शर्मा जी, दिलीप शर्मा जी, आइल रहे रात एगो बरतिया सखी मारे अखिया सखी। शमशाद फिल्म्स पर जय मारत रहे गजब ये समाइल, देखी के गईनी हमहू पगलाइल। करिए सबटवा में रहे उआइल, गजबे के मारत रहे ए सटाइल, गजबे के मारत रहे ए सटाइल। मारत रहे गजबे समाइल, देखी के गईनी हमहू पगलाइल। करिए सबटवा में रहे उआइल, गजबे के मारत रहे ए सटाइल। रहे हमारा पफीदा रात देख ले जीजा, रहे हमारा पफीदा रात देख ले जीजा। मारे अखिया कच्चा कच सखी आइल रहे रात एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। आइल रहे रात एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। दिलीप शर्मा जी, दिलीप शर्मा जी, आइल रहे रात एगो गोपालगंज, गोपालगंज। अखिया सखी हमारे लाग गइल ओकरा से दिल, हम बुझ गइनी ओकर फील। राइटर संरजिया दो दे दिहले दिल, होता वे दिलवा में मीठा मीठा फील, होता वे दिलवा में मीठा मीठा फील। हमारे लाग गइल ओकरा से दिल, हम बुझ गइनी ओकर फील। मुंडा मतलबी दे दिहले दिल, होता वे दिलवा में मीठा मीठा फील, मीठा मीठा फील। करे हाथ से इशारा उ बोलावेला ओ सारा, करे हाथ से इशारा उ बोलावेला ओ सारा। गौतम गजब देले दिलवा सखी आइल रहे रात एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। आइल रहे रात एगो बरतिया सखी हमरा के देखी मारे अखिया सखी। शमशाद रिकॉर्डिंग स्टूडियो मेघवल मठिया।